वाला असा भाई भाई थी करे गड मेहनत करे एकड़ो गीत कयो है वो आए पाजो गीत जेको आहे सो माण्हुनि झांकी रन दुख माण्हुनि जो आहे पुठिते पेल जेके ग़रीब तबके जा माण्हू उन्हनि खे पीड़ित माण्हुनि जो उन्हनि ग़रीब तबके जे लाइ असां हिकिड़ो गीत कयो आहे जो ॾाढो दुनिया खे पसंदि आयो पर ॿी दुनिया खे पसंदि आयो पंहिंजी जाइ ते जे ॾाढे जे काज में वेठा हुनजी पंहिंजी ज़ाती पसंदी हुई हुनजे रूहनि खे भेटा करण लाइ करे असां इहो गीत पेश कंदासीं ऐं तंहिंखां पोइ वरी पंहिंजो सूफ़ी रंग भॼन सॼी राति जेको बि जेतिरो बि चवंदो हलंदो कंदासीं हुनजे रूहनि खे हुनजी ई महफ़िल में पाण हुनखे इहा डेडिकेट कयूं था जिन खे पाण हुनखे भेटा पेश था कयूं ऐं उहो लॻाईंदासीं राम बोल आज क्या नाथ की भगवान की स्वर्गवासी असा की अपने अपने माता पिता की सारे पेरा साईं जे फरमाइश ते आई हुन जे दिलनि खे रूह खे पाण भेटा पेश करला हुन जी पसंदि जो ढोलर साईं जो लिखियल गीत जेको आहे सो उन चेक में हुन सां गॾु असां मिक्सिंग करे ऐं साईं खे भेटा पेश था कयूं जय श्री राम हले बाबा Thank you.